सेन राम राम, सेन जय सेवालाल। आज बनायेवाळ छा बिर्याणी। तो मार बंजारा फॅमिली माई घण सारा मनक्या मन कमेंट करन ते बिर्याणी रेसिपी घालो। तो बिर्याणी रेसिपी नी घणी सारी छ। तो म मार स्टाइलेम, हमार रेस्टोरेंट हम किम बनावा छा। तो कोई किये की भई हानु छेनी, हानु बना छ। खाण अलग अलग जगह पर अलग अलग रेसिपी यूज होच। तो हमार रेस्टोरेंटेम जो रेसिपी यूज होच, जो मार रेसिपी छ, म तमेन ऊ शेयर कररो छु। तो वीडियो स्टार्ट करा। तमेन मसालो, टाइमिंग, मतलब ये वीडियो माई पूरा का पूरा कुछ जल्दी जल्दी वीडियो खत्म करेर कोशिश करू छु अन आसान तरीका ती बनार सिखाऊ छु। तो आपण जामा अबे वीडियो तरफ। सेन राम राम, सेन जय सेवालाल। अबे आपण नी पहिला पाणी घाल लिदे छा। पाणी माई नी काय काय घालू म तमेन दखाडू। ई छ खडा मसाला, तम देख सको छो। जावेत्री, हरी इलायची, काळी इलायची, चक्का, आणि ई छ मराठी मोग्गा कछेन, मराठी मीन्स गोरमाटीम काय कछ को मन मालम छेनी। ई छ बे लीफ, तेजपत्ता, स्टार अनीस, आणि थोडा बहुत छ मसाला, खडा मसाला तम देख सको छो। तो म एक गरम पाणी माई घालू छु। तो थोडा म घालू छु जीरा, छ धनिया पुदीना काट मेलो जकोण, बे ती चार कटा हुआ हरे मरचा, एमा थोडा घालू छु तेल, नून घालरो छु। ई छ चिकन जो हम रात मैरिनेशन कर मेले ते, ई छ ब्राउन ऑनियन, अदरक लसणेरो पेस्ट, हरे मरचा जो कट मेलो जकोण, ई छ लाल मरचा पाउडर, गरम मसाला, हळद, जीरा पाउडर, धनिया पाउडर। ई छ हमारा तेरो स्पेशल मसालो छ। ये मसालो आपण घालरे छा एमाई। एमाई घाला तेल, कश्मीरी चिल्ली पाउडर जो कलर लिए यूज कररो छु। म घालरो छु 1.5 लीटर दही घालरो छु। देख सको छो, थोडा म एमाई पाणी घालरो छु। नींबूरो पाणी घालेनो भूल गए थे। अब देख सको छो, एमाई थोडा नींबू जूस घालरे छा। अबे ना आपण काढरे छा फर्स्ट राउंड, देख सको छो, पहिला राउंड जो काढरे छा आपण, जो 40% ए पर छे। थोडा घाले ऊपरे ती जीरा, केवड़ा water, rose water आणि छ घी। थोडा आपण घाले आपण कोथिंबीर, पुदीना, ब्राउन ऑनियन ऊपरे ती। ई छ दूध आणि एमाई घालते आपण केसर, ई जो दूध छ, ई छ कपड़ा पे आपण एन माररे छा दम। आता छ मेन ट्विस्ट। आपण बनायचा पूरा का पूरा चिकन छ रॉ छ, मीन्स काचो। आणि वोन आपण नी प्रॉपर खाली दमे पर पकायेवाळ।